जई पहाड़ को छोड़ के देता का है? जई पे पहाड़ तो बहुत दूर तक में तो हुआ है, लेकिन बहुत लंबो है। मिल जाऊ जी को छोड़ के नहीं तेज, तनक तेज, तेज अच्छा, मुझे तो अबे तक गए थे सो नहीं पहुँच पाए, लेकिन उतन तक। पहुँच जाए कि जिंदगी रही पूरी, पहुँच जाए कि ना पहुँच पाए। लेकिन पहुँचबे की तो ऐसी जिंदगी है, पहुँचा ही नहीं काटता है। ऐसो नहीं पता चलो कि पहुँचा पहुँचा धड़क जाए। अरे भज्जा धड़क जाए तो फिर चढ़ जाए अपन होगन। चलो तो फिर चलते हैं, चलो तुम भी चलो संगे तो फिर। अरे भज्जा मैं इतना कमजोर तो है, पहाड़ पे तो चढ़ तो भज्जा मैं कौन सो मोटो ताजो रखो बता। अरे भज्जा तना हट्टो कट्टो सही है भज्जा तू तो। हम कहा तला तो अच्छो देखो भाई। अरे भज्जा, हमें तो बहुत अच्छो देखे, हमारे रिश्तेदार भी कह रहे थे कि बहुत दूर तक तला है जो तो। बढ़िया देखो, हाँ, बढ़िया देखो भाई। चल तो भज्जा तो फिर नहाए आई मैं। भज्जा में लेकिन खुजली सी लगा था मैं तो। का गया ऐसी बात? हाँ भज्जा। तो भज्जा नुकसान है ही में तो। अब भज्जा तुम्हें हुए नुकसान तो हम ये तो कह चल नहाए ना, चल मछइयाँ मार ले आई तालाब में। भज्जा मछइयाँ तो हम मार नहीं पाउत फिलहाल में। तो हम तो मार ली, चलो यार। तो चले भज्जा, इसे भलो का है उठे। चलो ठीक। भज्जा तुम कितने से चली जा? पहले भज्जा बैठ तो लेन दे मुँह। हाँ, बैठ। थक गए मैं बहुत दूर से चले। हाँ भज्जा पानी वानी रहन दो। भज्जा बहुत रहती। अपने मोहल्ला में वो कल बरात नहीं आई थी क्या? अच्छा भज्जा। अपनी बमोई में बरात आई थी, बमोई सुहागी में। तुम्हें वही किधर गए थे क्या मैं लेके? अच्छा। अच्छा, उको का नाम है, ऐसी तो नाम है। हाँ, उको वो धर्मवीर। हाँ, धर्मवीर। धर्मवीर ना उको। हाँ, ना। वो किते गए थे मैं? अच्छा, सही भाव का है क्या? हाँ, सही भाव नहीं कर सकते, ने पैसा नहीं दिया ये को। पैसा मिल जाए भज्जा, ऐसी कैसी बात? अपन का भज्जा? हाँ भज्जा। टीका करवाने तो का? भज्जा मैंने सब करवाया, तो मुझे बंदाई तो दे दे, जितने में मैं बात कही थी उसे। अच्छा, कितने में आती भज्जा? अपनी 36,000 में बात है थी। ओ भज्जा। अरे भज्जा 36 के 34 ले लीजिए। मैंने की भज्जा उसे हमें 20 दे दे मुझे। मिल जा, अब हम कह लेता ना कि दाई से। हाँ भज्जा, क्या तो लीजिए, अगर दे दे तो ठीक है। ना दे तो का है भज्जा, अपने पैसा तो गए ही है। भज्जा गाँव कन की बात न माने तो हाँ? गाँव कन की माने। अपने वे कहन भज्जा हते संगे। अच्छा, उनसे आओ। बात कर ले। वे वीडियो चला आए थे, हम फोटो चला आए थे। अच्छा, हो जाए भज्जा बात ऐसी। भज्जा अपन आज शाम के कहे बात कर। हाँ भज्जा, चलें बिल्कुल ऐसो। अपन दो जने। हाँ, पैसा तो हुआ है भज्जा यार। अपनी बात तो काट नहीं सकत। हाँ, बिल्कुल, अपनो तो खास आदमी है भज्जा। भज्जा में से तना मना पार्टी मार्टी हम कह दे। भज्जा, खावे पीवे वाली बात पहाड़न के ऊपर। भज्जा, हाँ, तना गुटखा मुटखा खाब जाए अब। अरे भज्जा, तने जान पहचान तो कवा। भज्जा, तो मुँह नहीं जानत। अरे भज्जा, तनक तो जानत। भज्जा, मैं मई को तो हुआ, तू बगल को। अरे बगल के तो आता, नाम तो आता। मुँह राजू कुशवाहा ना हो। अच्छा, राजू कुशवाहा। हाँ। भज्जा, ते जानत? हाँ भज्जा, जानत तो है हमने, ये गुदा देखो, राजू कुशवाहा। हाँ? अच्छी तरह से। हाँ भज्जा। भज्जा, अपन कछु हो जाए ऐसो। नहीं, भज्जा, ऐसे ना हो जे कछु। वैसे ही कोरोना चल रहा। खवा देता ना। वैसे ही भज्जा। कोरोना वायरस चल रहा। भज्जा, मुँह ढट्टी अपन सुरक्षा से चले ना, का दिक्कत है उमें? जा बात ले, भज्जा, तक कोई दुई बैठ गए तो ले। हाँ? अपन तो इतनी दूर बैठी है, तना पैसा ही, मुँह तना गुटखा तो दे दे। सैनिटाइजर रखो तो दे दे, मैं हाथ माथ ले, गुटखा खा ले, भज्जा, ले। भज्जा, ऐसो कहे, सैनिटाइजर दे दे तो मैं अपनी हाथ धो ले, या तमाकू धो ले, या खैनी धो ले। सैनिटाइजर निकाल ले। भज्जा, जो सैनिटाइजर तो दे दे। सैनिटाइजर तो दे दे भज्जा मुझे। पहले मैं हाथ धो ले, धो ले फिर मैं खात। भज्जा, तू तो नहीं धोने यार। नहीं भज्जा, मुझे नहीं धोने यार, मुझे नहीं लगा भज्जा कोरोना। अब तनक तमाकू में होए, डाल ले। तुम्हें तो दिक्कत नहीं है, पहले मैं हाथ पे डाल ले, फिर मैं तमाकू का को आते को भज्जा, तो तू डाल ले, कोई दिक्कत नहीं, भज्जा के धोआ दे। हाँ भज्जा, मैं पहले तमाकू डाल लेता ना। अरे भज्जा डाल ले। हाँ भज्जा, तनक ही खाए में। भज्जा ले, तेरी रामा में भज्जा, बैठ लो, बैठ लो। मोई को खुआ दे तमाकू। अरे भज्जा, ले भज्जा, सैनिटाइजर लगा ले। पहले भज्जा सैनिटाइजर से हाथ धो ले, कोरोना वायरस चल रहा बहुत ज्यादा। धो ले भज्जा। धो ले भज्जा, हाँ, दे दे। भज्जा का हाँ भज्जा। का क्या है भज्जा अपन? भज्जा मैं ब्याह किया पूछे। अबे भज्जा नहीं भाव का लड़का भैया, फिर रहे। कौन ब्याह दी किया? भज्जा कुशवाहा है। कुशवाहा? हाँ। अच्छा, भज्जा तुम? अरे भज्जा खान साहब, हाँ, बता भज्जा। भज्जा तुम? मैं तो खंगार हूँ। भज्जा की की को ब्याह हो गए इनमें से? भज्जा मैं तो अबे लड़ुआ है। भज्जा तीनों लड़ुआ बैठे थे। हाँ, भज्जा। कोनो ये भज्जा मैं भी लड़ुआ है यार। चाऊ जना पर लड़ुआ बैठ गई एक से। ऐसो का भज्जा? हाँ भज्जा। ते मोई का आवाज है? हाँ, ऐसो ही कर ले। मैं तू ही का आवाज है? हाँ, मैंने सुनी थी। हाँ। भी अपने जित्तू दादाजी नहीं है? हाँ, है। जित्तू भाई बादल जी। हाँ, हाँ। उनने एक ऑनलाइन लुगाई बनाई। ओ भज्जा, तो हमें मिल जाए बा? हैं? दादाजी से बात करने है, जित्तू बादल जी से। नहीं भज्जा, जो कोरोना वायरस तो चले, ऐसे कैसे ब्याह हो? भज्जा अपने एक जने मीडिया पे आई है। अच्छा, वो दे। हाँ, धीरू सिंह दिवाकर जी। अच्छा। उनसे बात करने आए। तो भज्जा, सही है ऐसे में काम? हाँ, सही। निपट गया अपनो? हाँ, निपट गया। उनसे बात करने आए कि दाऊ ऐसी ऐसी बात है, वे जित्तू दादाजी से बात करें। भज्जा, फोन भज्जा, जैसे तू बात करने है। हाँ भज्जा। तो बात हो जाए, हो जाए कि ना हो जाए? हो जाए, हम उनसे दाऊ से बात कर लें। हैं? और ना हो जाए तो सुरेंद्र की सपोर्ट घलवा दे तनक। तो वो तो भज्जा लोग अंजन घाई से है वहाँ, वो तो हाँ, नीचे ही नीचे है। वो ना, वो तो आ जाए ऊपर। हैं? हाँ। ठीक है भज्जा, तो फिर। ऊपर छत पे बुला लें अपन। तो इससे अच्छा क्या अपने मोबाइल में नीचे वो टावर नहीं आउत ना, वो टावर ही तो अच्छा, ऐसी बात है भज्जा। हाँ भज्जा। हाँ भज्जा, गाँव तो पड़ेगा भाई। तो भज्जा तो चले चल ले अपना दूसरे से। चलत भज्जा अपन एक जने बैठी, सब जने खलवा चले। मैं भज्जा ऊ खलवा ले, हाँ, बस ऊखा का बात है। जल्दी जा, हाँ, जित्तू दादा से बात कर ले पहले हम। अरे भज्जा, बात मोबाइल तो दे देते हैं अपनो ही। अरे भज्जा ले ले। मैं पहले दाऊ खा बात कर ले। भज्जा जल्दी का है। हेलो, को बोल रहा है भज्जा? हाँ, दिवाकर जी बोल रहे हैं ना आप? भज्जा, दो तीन ठक बुलाए कहा थे, कौन आए? हाँ, उनसे जित्तू दादाजी से बात कर लो, उनने ऑनलाइन लुगाई बनाई ना। हाँ, उनसे बात कर लो। तो फिर अपन भज्जा उनके का कहते चाचा खां या उनके कक्का खां, उनके, तो हमारा लुआबे फिर। हाँ भज्जा, मैं अब यहाँ ला रहा है बिल्कुल लुआबे। हाँ दाऊ, बात कर लो आप पहले जित्तू दादाजी से। हाँ, अबे हाल आ रहे हम। हाँ, उन्हीं को आओ, लड़का को मोबाइल है, बहुत अच्छो मोबाइल चलाओ तो टच को। हाँ, मैं अब यहाँ ला रहे, मैं क्या मैं लेके तो गए थे दाऊ तनक। तो वो एक रास्ता में मिल गया, तो मैंने कि चलो हाल चाल पूछ ले, गुटखा मुटखा खैनी मैनी खा ले उनसे। सुबह भज्जा मैंने पूछ दी कि ब्याह में आओगे, बे तीनों क्या कि नहीं भाऊ। हाँ, जंगा मंगा अपन बाद में देख लें। हाँ, मैं जा लुआबे। हाँ, चलो भज्जा। जित्तू दादाजी ने पहुँचाओ तुम्हें। हाँ। आजा भज्जा तो। चलो। आजा भज्जा, आजा। अरे भज्जा रिश्तेदार। हाँ, भज्जा रिश्तेदार। हाँ, भज्जा, भज्जा रिश्तेदार। चल, कट। चल भज्जा। आगे भज्जा रिश्तेदार। हाँ, भज्जा, हाँ, भज्जा, भज्जा। भज्जा, हाथ मार दे। चल भज्जा जी, अपनी। भज्जा रिश्तेदार। इनमें से कीने पहुँचा दो भाई, भज्जा कीने पहुँचा दो तुम्हें? हमें जित्तू दादा ने पहुँचा। जित्तू दादाजी ने पहुँचा दो आप, हाँ? चलो ठीक है भज्जा, जे हैं लायक। हाँ। देख लो तीन में। पसंद है देखो। जे भज्जा पसंद है। हाँ। चलो भज्जा, वो है कौन? चलो ठीक है भज्जा, हैं? हाँ। अब भज्जा का देखने, जंगा मंगा तो नहीं देखने? जंगा मंगा तो नहीं देखना भज्जा जी। हाँ। देख लो भज्जा, हाँ, फिर बाद में देख लो भज्जा, हाँ, देख लो। हाँ। आ भज्जा, हम तुम्हें जगह दिखा दें। चलो, चलो, छुटो, छुटो। जा भज्जा। देखो भज्जा, जो है अपनो पूरो कछुआ है भज्जा जो। का गया? हाँ। तला अपनो यहाँ भज्जा। हाँ। का गया पूरो? हाँ, इन्हीं की तो ब्लॉक जगह है। हाँ भज्जा, देख लो, जाइए भज्जा, देख लो। अपनी लेन देन की बात हो जाए। अब लेन देन कितने तुम लो, कितने तुम लो, बैठ लो भज्जा। बैठ लो भज्जा, बैठ लो, बैठ लो। अब भज्जा तुम कितने का लेन देन को भज्जा, कितने चाहने भज्जा, तुम इनके रिश्तेदार हो, बता दो। बता जा। तुम बताओ भज्जा, तुम कितने चाहने, तुम्हें फिर भी बता दें हम भज्जा उनसे हमें तो बात। 2.5 लाख। भज्जा तुम्हें, भज्जा इनसे बात कर लो, का कितने तुम्हें चाहने। अरे भज्जा, 5 एक लाख भज्जा दे दीजिए। हाँ। वो कछु नहीं कि स्कॉर्पियो दे दीजिए, का चाहने हमें? इतने एक ना दे पाए। गरीब आदमी, गरीब आदमी। गरीब आदमी है। भज्जा तना मना। हाथ जोड़ के। तना मना हाँ, खोजे। हाँ। तना मना खोजे। हाँ। कंसेशन। हाँ भज्जा ठीक है, ऐसो कहो, हाँ, तुम 5 लाख ले लो। हाँ। गाड़ी उदाय हो गई। चलो गाड़ी अब उनको एक लड़का है, अब उनको ब्याह करना, फिर एक मोड़ी हुआ है। चलो, तो ऐसो ना कर लो। अभी देख भी आई, एक लड़का उन्हें पसंद आ गो, हाँ, तो एक लड़का वो बैठू तो आए, सूखा बुला ले, अच्छी भज्जा तना, आजा। हाँ, भज्जा, आजा। ते भज्जा ते बैठ जा तना, तो अगर तू ही पसंद कर ले तो अच्छी बात है। हाँ, भज्जा। भज्जा एक लड़का जो आ गो। देख ले भज्जा। इधर बैठ जा भज्जा, ते तना क्या है? दूर दूर काहे बैठे हो? भज्जा नहीं भज्जा, अपनो ही तो भज्जा एक लड़का जो आ गो। भज्जा वाला का तो सही लगे। हाँ, तो ऐसो का है? हाँ। दो जन की 10 लाख दे दीजिए। बस वो का है भज्जा? हाँ, इतनी अच्छी घर में रिश्ता का हुआ, देख तो कितनी जगह है उनकी, देख तो। अच्छा, जितन तक है अपनी, अपनी जितने तक जाए, अपनी जगह ही जगह। जितने तक अपनी जगह जाए। और नंगा देख, इते पण, ये अपनी जो पहाड़ में खड़ी। देख तो अच्छा, अपनी यहाँ जमीन सभी रही। हाँ। और ये अपनी जो पाए माँ है, देख तो जो कितनी बिलात पाए है। हाँ, देख। जो टोज्जा सब हाँ, जो टोज्जा मोज्जा अपने में है। हाँ, जो टोज्जा सब अपने में है। बहुत अपन बहुत रुपया है ना, अपनी तो नहीं है, निकले नहीं की है। हाँ। हाँ। अब भज्जा का जे इनके रिश्तेदार, जे भज्जा इनके रिश्तेदार हो गए। देखो भज्जा, हाँ। देख लो तुमने सब कुछ। हाँ, देख लो। अब भज्जा रिश्तो हो जाए तो अच्छी बात है। हो जाए। ठीक है भज्जा? हाँ। अब बता दो तुम, तारीख आरीख बता दो भज्जा। हाँ भज्जा, पंडित जी का बुला ले हम। 10 तारीख। आजा भज्जा पंडित जी। पंडित जी का बुला ले हमें, ठीक है भज्जा? नहीं। अरे पंडित जी, आओ, पंडित जी। आ जाओ, आ जाओ। हमारे दोइता पन के सामान करा जाओ भैया, कपड़ा उपड़ा। बैठो, बैठ जाओ पंडित जी। पंडित जी, ताई जाके। तारीख मारीख को निकाल दो। देखो भैया, क्या तारीख निकल रही? मुहूर्त है शुभ, 7 तारीख। हाँ महाराज। हाँ, 7 तारीख। बता महाराज। यही 7 है। महीना, हाँ। हाँ, वो है महाराज। 21 में। शुभ मुहूर्त। शुभ मुहूर्त निकलेगा 7 तारीख, 6वाँ महीना। तो महाराज, कछु गिरा मिरा तो नहीं है? हाँ, हाँ। कोनो वो नहीं कहता कि दान मान लगे, वो तो नहीं लगे कोनो। पीला दान तो नहीं लगे। चलो ठीक है महाराज, जाके 7000 रुपया दे दीजिए। हाँ महाराज, ठीक है, आपको 7000, आपका जो दक्षिणा है वो दक्षिणा मिलेगी आपको। ठीक है, ब्याह तो हो जान दो एक दोई लरकन। महाराज, हम आपको एक बात बताएं, जो दोई लरका बज कबाड़िया हैं, वो तो कमीशन मिल रहा है, 1-1 लाख दे है, अभी मैं तो ई चक्कर में है। सो मैंने जित्तू दादाजी खां कह दई, सम्माननीय अपने जित्तू दादाजी हैं, ऑनलाइन लुगाई बनाई थी उनने। सो हमने जित्तू दादाजी से कह दई, हमने कि बहुत सही लरका है। सो हमने मंगवा ले, उन्हें बस इतने का को दे कक्का खां बुलवा लो, बाप को नहीं बुलवा इसे मोड़ी के। हाँ, ठीक है महाराज, आपको का को हमारा वो हो जाए ब्याह, तो हम आपका 7 के 14,000 दें। ठीक है महाराज, ठीक है महाराज, अब आप जाओ, हैं, फिर जो भी पैसे ब्याह में बुला लें आपका।